घंघरी पे नमरी उड़ैले बाड़ू, का तू अगल बगल मार करवैले बाड़ू। ई भोजपुरी गाना के बा रिक्वेस्ट भाई लोग, ज़्यादा से ज़्यादा हमरा गाना के प्यार दुलार आशीर्वाद दीजिए कि है 100 के नोट देखा जाता नहीं ऐसे बड़ा पत्ता आ जाए हाथ में। अब ये लोग के वीडियो दिखावता नहीं पूरा। एह घंघरी पे नंबरी उड़ैले बाड़ू, का अगल बगल मार करवैले बाड़ू। तो भैया लोग हमारा वीडियो के प्यार दुलार आशीर्वाद ज्यादा से ज्यादा दी जा। पूरा वीडियो दिखावा तानी हटवा के शूटिंग है। मन झिनझिना देलू पेन्ही घघरी तू नगरी हिलैले बाड़ू, घर के अगल बगल मार कर